तो संगवारी हो, कतना मोटा हे, ये दे, ऐसे नाप देथव मैं, पूरा इतना आवत हे। राधे राधे संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नवा ब्लॉग में। तो आशा हे आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो मेघा ह अपन भाई ला भात देवत संगवारी हो, चला आप मन ला मैं दिखावत हूँ, तो बने रहो वीडियो में। अउ आज मैं आप मन ला दिखाहूँ हमर बारी में संगवारी हो, हमर बारी में कुछ अलग ही हे बा, तेला आप मन ला दिखाहूँ। तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, लाइक कर लू, वीडियो अच्छा लगी तो लाइक कर लू अउ कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। तो सब्सक्राइब जरूर कर लू अउ बेल आइकन भी प्रेस कर लू संगवारी हो, काबर कि मोर हर वीडियो के नोटिफिकेशन आप तक जाही अउ आप मन देखू। तो पहली सब्सक्राइब करो। तो देखो संगवारी हो, ये अपन भाई ला भात देवत हे दे, भात देन दीदी किहिस त, ये दे भात ला निकाल रही। अब साग ला निकालत हवे, छोटे कटोरी में निकालत हे, गंवाही बेटी ओमा, बड़े वाला में दे। नहीं मारा भाई ये, नहीं बाबू। का सब्जी लाला? का सब्जी? भूख लागत रहिस का? तोला भूख लागत रहिस का? भाजी, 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 भाजी वो भाजी, अरे भाजी वो, अरे भाजी। ये दे भाजी, ये दे, ये दे भाजी, ये दे, खा। सब्जी तो कुतार ला। तो ये दे भाजी सब्जी। सब्जी चाहना वो। चल खाबे तहन दे, हाँ चल। तो पूरा दीदी गिरा गिरा के दे हे दे, गिरा गिरा के दे हे। कौन सब्जी दे वो? कामक सब्जी? तो मैं चटनी देवा, चटनी। चटनी देवा। तिहा कार्टून देखत हे ते। काय सुपर भीम। ये देखा। काय दिस हो बेटा? साग बेटा, साग। ओके। संगवारी हो, हमन आ गेन अपन बियारा, तो आप मन हमर बियारा देख ही सकथव, कतना मस्त हरा भरा हे। अउ तो मैं दिखाना चाहत रही संगवारी हो, हमर बारी के मखना पेड़ ला। तो मखना पेड़ ला देख सकत हो आप मन, पूरा एदे अतके हे, छछले हे। अउ आना, अब ये ओकर पेड़ देख तो संगवारी हो, कतना मोटा हे। ये दे, ऐसे नाप देथव मैं, पूरा इतना आवत हे। अउ ये ओकर फोक बोलथे का ना? तो एकर जड़ ल भी आप मन दिखा देथन संगवारी हो। एकर ये देखो, ये जड़, ये वाला जड़ हे अउ खोखा हे संगवारी, पूरा फैले हे इतना में। ये देखो, अउ एती बर हे कांदा पे, अउ एती पूरा भाजी मन हे संगवारी हो, कांदा भाजी, करमता भाजी। अबे एती मेघा आके पानी में तपत हे दे, नल के पानी भरे टंकी में हे में, नल वाले। चलो आप मन ला सतुर पेड़ ला भी दिखा देथन। अउ ये हरे हमर बारी के सतुर पेड़, देखो अभी कितना फरे हे। छोटे वाला हे।